जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। स्वागत हे आप सब कोई के अपन यूट्यूब चैनल मनी टंडन जी ब्लॉग में। संगवारी हो, उम्मीद हे आप सब स्वस्थ हो, मस्त हो और हमेशा ही स्वस्थ हो, मस्त रहो संगवारी हो। तो आज मैं लाए हूँ आम के अचार के रेसिपी आप मन के लिए, अपन ब्लॉग के माध्यम से आप मन के बीच में शेयर करत हूँ संगवारी हो। तो देसी आम के अचार के रेसिपी वो दिन बताए हूँ आप मन ला, तो आज मैं रेडीमेड तरीका से बनाहूँ संगवारी हो। रेडीमेड मसाला कैसे बनाना है और रेडीमेड अचार मतलब मसाला से अचार कैसे बनाना है, ओकर रेसिपी आप मन के बीच लाए हूँ संगवारी हो। तो बने रहा आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू। तो देखो संगवारी हो, रात के हमन आमा ला काट के रख ले रहे हमन पानी में डुबा के, और रात भर पानी में डूबे रहिस हे संगवारी हो, काबर कि रात भर पानी में डुबा के रखे रहे हन, ओकर से ओकर कस्सा मस्त निकल गिस हवय आमा के। तो देख सकत हव, ये दे निकल गे हे। और बाल्टी ले ले हवं संगवारी हो, ओमा मैं ह डालत हवं आमा ला, फिर हल्दी और नमक ला मिलाहूँ संगवारी हो, मिला के तुरंत सुखोहूँ आज मैं ह धूप में। अउ उस बार बना रहे हवं तो ओमा तो मैं ह एहे कर दे रहे हवं, मतलब रात कन नमक अउ हल्दी मिला के रखे रहे हवं, सुबह अचार डाले रहे हवं। इस बार नमक हल्दी मिला के सुखात हवं संगवारी हो धूप में मैं ह। देख सकत हव नमक भी डालत हवं, हल्दी तो मैं डाल ही डरे हवं, है ना। तो देखव आप मन ह कोन कोन अइसन ह मिलाथव बताहू। तो हल्दी अउ नमक के दे मिल गे हवय संगवारी हो, कच्चा म ही मिलाए हवं मैं ह। अउ एला थोड़ा सा धूप म लेके सुखोहूँ संगवारी हो। तो देखव हम पहुँच गे हमन छत म, अउ देख सकथव मैं सुखावत हवं आमा ला। धूप म चिकचिकात हे संगवारी हो, तो मोर समझ में नहीं आइस कि आम ह दिखत हे, मैं ह दिखत हव कि नहीं, ऐसे करके कैमरा में ओती बर। अउ खाली मैं ही मैं बस दिखत हव, आम सुखोत हव तेन अच्छा से दिखबे नहीं करत हवय संगवारी हो। तो थोड़ा आप मन ला बैक कैमरा से दिखाहूँ बाद में, जब आम पूरा सुखा जाही तो, ठीक है। तो मैं सुखा डले हूँ, देखव आप मन ला। अउ आम ला ऐसे सुखाना हे संगवारी हो, सीधा करके ना, ओकर छिलका ओ पार ला मत सुखाहू, काबर कि ओमा ज़्यादा सुकुड़ जाथे, फिर अच्छा नहीं लगे। तो मैं एक एक ठो आम ला सुखाए हूँ संगवारी हो, सीधा तरीका से देख सकत हो, दे सब ला ए पार पलट के सुखाए हूँ संगवारी हो आम। हो देखव संगवारी हो, ये दे मैं छत ला आमा ला उतार के ले आए हूँ, सुखा गे संगवारी हो, अतने पन सुखोए हे, ज़्यादा नहीं सुखाता, काबर कि ज़्यादा सुखोबे तो ज़्यादा खड़खड़ा देथे, मजा नहीं आए, बहुत दिन में सदथे। तेकर से अच्छा मैं ह का बोलथे, मीडियम सुखो के लाए हूँ, आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से, ठीक है, देखो। संगवारी हो, अचार बनाए बर मैं का का सामान ले हवं, आप मन ला दिखावत हवं, अपन बने रहो मोर वीडियो में संगवारी हो। आप मन ला बैक कैमरा से दिखात हवं कि का का सामान ले हवं तेला। ए हरे आम, जेला सुखा के रखे रहे हन, 4 किलो हेवय संगवारी हो, ज़्यादा कन नहीं है। उस बार 3 किलो के रखे रहे हन आम के अचार, इस बार 4 किलो, 7 किलो तो हो ही गए है ना संगवारी हो, ज़्यादा के नहीं रखत हन। ए हरे मेथी, देख सकत हो आप मन, और ये हरे दाल, सरसों के दाल संगवारी हो, एला मैं 1 पाव ले हवं सरसों के दाल, और ये ह 50 से 100 ग्राम के बीच में हवे मेथी। और ये हरे जीरा अउ सौंफ संगवारी हो, कलौंजी, तीनों ला मैं ह कम कम ले हवं, ज़्यादा नहीं ले हवं संगवारी हो, काबर कि ज़्यादा डाले से कड़वा हो जाही, 4 किलो हे ना। फिर एती बर देख सकत हो संगवारी हो, मैं ह कड़ाही ला गरम कर डाले हवं और एमा डालत हवं मैं मेथी। मेथी ला सबसे पहली भूंजत हवं संगवारी हो मैं ह। तो मेथी ला मैं ह 50 ग्राम से 75 ग्राम के बीच में ले हवं 4 किलो आम के लिए। आप मन देख लूहू कितना लूहू, तो मोर ख्याल से 4 किलो आम में इतना मेथी काफ़ी हवे संगवारी हो। देख सकत हो, ज़्यादा मेथी डाले से कड़वा हो जाथे है ना हमर अचार ह, तेकर सेती देख लूहू आप मन ह। तो देख सकत हो, लाल के होत ला मैं मेथी ला भूंज ले हवं संगवारी हो। तो मैं ह मेथी ला भूंज डरे, अब एला निकालहूँ। तो देख सकत हो, मैं ह कटोरी में निकाल के रख लेथव संगवारी हो मेथी ला। बारी बारी से सब ला भूंजहूँ संगवारी हो, बार बार गैस ला बंद करे पड़त मोला, ज़्यादा गरम हो जावत ना कड़ाही, तेकर सेती। अब डालत हव मैं जीरा ला। तो देख सकत हो, जीरा ला भी बहुत जल्दी सब चीज़ भुंजा देथे संगवारी हो, काबर कि कड़ाही बहुत गरम हो गए हवे ना। देख सकत हो, मैं ह जीरा ला भूंजत हव। इस बार अजवाइन नहीं डालत हव संगवारी हो, उस बार के आम के अचार में अजवाइन डाले रहे हवं। तो ये सब चीज़ से बन जाही हमर रेडीमेड मसाला भी है संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, है ना, फिर से जलाए हव मैं लाइटर। और देख सकत हो, सौंफ ला भूंजत हव संगवारी हो। सौंफ ला आप मन खड़ा भी डाल सकत हो, है ना, जरूरी नहीं है कि मतलब ओला पीस के ही डालहू, तो खड़ा भी डाल सकत हो सौंफ ला। ऐसे में अच्छा दिखथे, है ना, अचार ह। अउ एदे डाल दे हवं मैं ह कलौंजी ला भूंजे बर। कलौंजी एला बोलथे हमर छत्तीसगढ़िया म करैत। एदे देख सकथव, एला भी कर लिए हवं मैं ह रेडी। अब सब मसाला कइसे दिखत हे, अइसे करके हिला के मस्त रखे हवं। अब लास्ट म सरसों के दाल ले हवं संगवारी हो, ए दाल ह एक पाव हवय। अउ एला मैं भूंजत हवं, थोड़ा गोल्डन लाल होए तक भूंजहूं संगवारी हो मैं ह दाल ला। बहुत झन मन बिना भूंजे भी डाल सकथे ओला, अउ डालथे भी, लेकिन मैं थोड़ा सा हल्का लाल के होत ला भूंजत हवं संगवारी हो सरसों दाल ला, ताकि ओकर कड़वापन ह चल दे, अइसे टाइप से। तो ओला भी निकाल लेथंव मैं ह संगवारी हो कटोरी म। अब इतना मसाला ला पीसना हवय संगवारी हो मिक्सी म या फिर सील म, तो मैं ह मिक्सी म पिसवाहूँ अपन दीदी जगह। देख सकथव संगवारी हो, सब मसाला एती बर भुजा के रेडी हो गे हे। मिर्चा ला नइ पीसे हवं मैं ह, काबर कि लाल वाला रेडीमेड जइसे मसाला बनाहूँ अइसे करके। तो आप मन ला पीछे कैमरा से देखात हवं संगवारी हो, देखो आप मन ह कि हमर सब्बे मसाला भुजा के रेडी हो गे हवय संगवारी हो। तो देखा संगवारी हो, हमन ले हवन एदे दाल ले हवं मैं ह एक पाव सरसों दाल, एला थोड़ा सा भूंजे हवं संगवारी हो। अउ ए हरे हल्दी पाउडर, अउ ए हरे सब मसाला जो जीरा वगैरह सब भूंज के रेडी करे रहे हवं वो सब। ए हरे लाल मिर्ची संगवारी हो, देख सकथव आप मन, अउ ए हरे नमक। तो इतना ला हमन मिला लेथन संगवारी हो, फिर ए हर बन जही रेडीमेड मसाला जइसे। एकर कलर कतना बढ़िया दिखही, देखो आप मन, ठीक है। तो सब मसाला ला हमन ला मिला लेना हवय संगवारी हो, फिर रेडीमेड मसाला जइसे दिखही, है ना। मोला तो का बोलथे हे, कम हो गे तइसे लगत हे मिर्ची ह। नहीं लग रहा है? मरचा थोड़ा कम है। है ना, थोड़ा पाउडर मिर्ची डालहूँ फिर। वो लाओगी ना, पैकेट वाला हो जाएगा। पैकेट वाले में को ना? हाँ, तीखा हो जाएगा। त देखा संगवारी हो, रेडीमेड मसाला बन के रेडी हो गे हवय। अउ एह लाल लाल नइ दिखत हवय संगवारी हो, काबर कि एमा हमन जादा लाल मिर्ची नइ डाले हवन, तेखर सेती। ओ दिन अपन मकान मालिक मन घर बनाए हव, ओह जादा लाल दिखत हव, बहुत सारा मिर्ची डाले हव तो। संगवारी हो, रेडीमेड मसाला एती बन के रेडी हो गे हवय। हम घर म बनाए हन रेडीमेड मसाला संगवारी हो। तो आप मन ला कइसे लगिस हे बताहू, आप मन कइसे बनाथव तेला, है ना। अउ अब तो मैं अचार डालहूँ, तो एमा रेडीमेड मसाला अलग से मिलाहूँ पैकेट वाला संगवारी हो। तो बने रहो आप मन वीडियो में, दिखात हूँ। ये वाला पैकेट हरे संगवारी हो, तो ये पैकेट ला डालहूँ मैं ह, ये हरे रेडीमेड मसाला। तो वीडियो में बने रहो, कइसे मिलात हव, फिर हमर आम के अचार ला धरबो संगवारी हो। ये हरे रेडीमेड मसाला संगवारी हो, देखो मैं रेडीमेड मसाला भी मिलात हव एमा, है ना। कइसे हवय रेडीमेड मसाला के कलर, देखो दीदी, देखो इसका कलर, वो कैसे हो गया था ना। देखो, इसका कलर सही है। वो तो एकदम कालापन पड़ गया था। इसका टेस्ट करके देख। नमक वमक भी नहीं मिल रही थी। मिल गया। तो देखा संगवारी होवा, मैं ह मिलावत हवं एहे ला, मसाला ला, सब ला, रेडीमेड मसाला भी ला ओमा करे, मोर छींक आ गिसे। अउ डालत हवं सरसों के तेल संगवारी होवा। तो मसाला मिला बर अतने तेल ला ले हवं अभी फिलहाल मैं, बाद म अउ तेल डालहूँ संगवारी हो दूसरा वाला। तो थाली म मिलावत हवं संगवारी होवा, तो थाली म ना मिलावत नइ बनत हवय एहे हर मसाला ह, तो एला मैं ह एमा मिलाहूँ छोटे वाला अपन घमेला म, तसला म संगवारी होवा। तो देखव, अब मिलाहूँ सब ल, इही म उलद दे हवं। एमा अच्छा से करत बनही ना, थोड़ा गहिला हे तो। अउ मोर जगह जादा बड़े बर्तन नइ हे संगवारी हो, जो भी हे इही मन ह हवय। किराया के घर म कितना सारा बर्तन ल रखबे, है ना। कभी ये रूम ल वो रूम चेंज करे पड़ जही, तो फिर सामान ये जग वो जग ले जाए म बहुत दिक्कत होथे। आपो मन समझ सकथव, जे मन किराया में हे, ओमन तो समझहीच भाई। तो देखव, मिल गे हवय, कितना अच्छा से मिलत हवय हमर एहे ह मसाला ह। तो इही म मिला लेथव संगवारी हो मैं ह अच्छा से। अउ बड़े बर्तन तो नइ हे मोर जगह, जो भी हवय इही सब, तो मोला इही सब में एडजस्ट करना रहिथे संगवारी हो, तो मैं करत हवं भाई। तो चलो, हमर मसाला हर तो मिल गे संगवारी हो। अब एला थाली म हमन ह उलद देथन, अइसे म ओमा आमा ल मिलात बनही। तू कैसे पगली जैसे करती है रे? अंशिका, चुप रह ना, वीडियो में। एक तो मैं डांस कर रही थी तब भी इधर उधर मटक मटक करे, और वीडियो बना रही तब भी मटक मटक करे। करूंगी। तो संगवारी हो, हमन ला सबसे पहली थोड़ा आम डालना है, ओखर बाद मसाला, फिर आम डालना है, फिर मसाला, इसने करके बारी बारी से डालना है संगवारी हो, ताकि मिलावट बन जाए अच्छा से। अउ सबे मसाला ला एक बार, अउ सबे आम ला एक बार कर देबे तो मिलात नहीं बने संगवारी हो, मिले भी नहीं अच्छा से, अउ ओकर अंदर में घुसे भी नहीं है ना। थोड़ा सा मसाला ह घुसथे आम के अंदर में तो अच्छा लगथे। तो देखो, मैं थोड़ा थोड़ा सा करके डालत हूँ, थोड़ा मसाला डालत हूँ, फिर थोड़ा आम डालत हूँ। तो देख सकत हो अपन संगवारी हो, अउ बहुत बड़े बर्तन भी रहतिस त एक साथ सब ल भी डाल सकत रहेन, है ना। तो हमारे पास जितना हवय उतने में एडजस्ट करत हन संगवारी हो हम ह, अउ बनात हवन आम के अचार। मैं सोचत रहे हूँ लाल लाल दिखी मोरो अचार ह मस्त, ऐसे करके अपन मकान मालकिन मन घर के धरे रहे ओ दिन, तो बहुत अच्छा दिखत रहिस ओकर अचार ह लाल लाल। मोला लगिस मोरो अचार ह मस्त लाल लाल दिखी, ऐसे करके संगवारी हो। तो मोर आम के अचार ह लाल लाल नहीं दिखत हे, देख सकत हो आप मन कैसे कलर दिखत हे तेला। फिर भी से कोई बात नहीं, टेस्टी रहना चाहिए, है ना, कलर से काहे। तो देख सकत हो संगवारी हो, थोड़ा सा बस अउ बचे हवे मिलाए बर। तो ये वाला आम के अचार के रेसिपी ह एक ही दिन वाला हरे संगवारी हो, काबर कि रात म काट के रखे रहे हूँ आम ला, सुबह कच्चा कच्चा म हल्दी मिला के सुखा दे हूँ, ओकर बाद डायरेक्ट आज ही धरत हूँ संगवारी हो ये आम के अचार ला। तो ये आम के अचार ह एक दिन म बनने वाला अचार हरे, फटाफट 2-3 दिन ना टाइम वेस्ट नहीं करे पड़ा ये वाला आम के अचार म संगवारी हो। और ये भी है ना, साल भर से ज़्यादा चल जाही संगवारी हो। ये तरीका से भी बनाहू आप मन अचार ला तो भी से, काबर के बस एला धूप बस लगना चाहिए रहिथे, है ना। तो रात भर तो भिगा के रखे रहे हो पानी में, और सुबह मैं नमक हल्दी डाल के करे रहे संगवारी हो। तो देखा उतना तेल जितना बचे थोड़ा सा उतना डाल दिए हूँ, और बाद में डालहूँ संगवारी हो, जब डब्बा में धरहूँ ना एला चटनी ला, तब मैं ह डालहूँ का बोलथे अउ तेल, ये वाला मैं भी डालहूँ। पिछला वाला बना रहे हूँ ओमा तो डाल डरे हूँ संगवारी हो, लेकिन ओकर वीडियो कभी देखाहूँ आप मन के बीच में, ठीक है। तो देख सकत हो हमर आम ह, ओकर अचार ह बन के रेडी हो गए हवय संगवारी हो। अउ कोन कोन अभी आम के अचार धर डरे ह अउ कोन कोन धरहू, कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ काला काला आमा के चटनी पसंद हेवय, तुहू ला बताहू संगवारी हो। हमर तो आम के चटनी ला हम लाल लाल बनाए के सोचत रहे हन, त नइ बनिस हे ददा, अइसना रंग के बन गे, फिर भी कोई बात नहीं। अउ तेल ला ज़्यादा मत भरहू संगवारी हो आप मन ह, काबर ज़्यादा तेल डाले से मसाला नीचे म बैठ जथे, फिर खाए म मजा नहीं आए चटनी। तेकर ले मीडियम तेल भरहू है ना अपन अपन आमा वाले डब्बा म आप मन ह। अउ ज़्यादा तेल डालबे तो अक्सर ना पूरा मसाला नीचे म गिर जथे संगवारी हो, अउ खाली आम आम बस रही अचार के नाम म। ओखर से अच्छा थोड़ा मीडियम तेल डालहू, ताकि मसाला ह हमर आमा म भराए रहे, ठीक है। हम तो इसी तरीका से बनाथन, आप मन कौन तरीका से बनाथा बता दू भाई। तो देख सकथो रेडी आम के अचार हमर। अब हमन अपन छोटे से ब्लॉग ला, नानचुन ब्लॉग ला इहें तक समाप्त करन संगवारी हो। अभी के लिए बाय बाय।